हाय देख भोजपुरी के सबसे बड़ा सिंगर गुल्लू कुमार गाड़िया। चल चल मिल लेके चल। हाँ, इनकर गाना ना हिट भइल बा का? हाँ रे, इनकर गाना बहुत बढ़न हिट भइल बा। लहंगा में बाढ़ आइल बा। लहंगा में बाढ़ आइल बा? अरे भोसड़ी वाला, हमरे गांव में तो पानी बिना धान सूखत न कोई जा लहंगे में बाढ़ आइल बा रे। अरे माधव चौथ कुल ई तो लागत भोजपुरी के जल्दी ले डूबी हो रे। मार भोसड़ी वाला आंटू झांटू सिंगर के लगे लिया चलिए ले रे। भाग यहाँ से भाग। अरे अरे के हटाओगे यार, हटाओ को जल्दी हटाओगे यार, नहीं गानो ना हम गा पाए। बहुत खतरनाक आदमी बा। ए गायक भाई, ये मर्द बुरा मत मानिए। अब का करबो तुम गाने में वही लग गाओ तरह लोग तो का करी, आदमी के रिस्क लगबे करे। जा दो एता आदमी तो के चाहे वाला बा ना, छोड़ा जा दो गाड़ी आवे दो। अच्छा पूछबे और कोनो गाना आवत कि ना एकर नया? अच्छा गुल्लू गाड़िया जी, और कोनो नया गाना अब क्या आवत बढ़िया? हाँ भाई आवत गाना। एक घूम घूम आवत ढोड़ी घूम घूम नया गाना आवत हमार बहुत बढ़न हिट होखे वाला बा। हे तोर बहन चोद ढोड़ी में घोप घोप बहन चोद ई कौन गाना रे? अच्छा रुक बहन चोद तन कगरी बे हने आवत ते कगरी आव तो कहो भोजपुरी के उभरते हुए सितारा। अब बहन चोद हम लोग के दूसरा गाना नहीं मिल रहा भोसड़ी वाला। ये सब गाना गा गा के मरले बानो को एकदम समाज गंदा कर दिल बानो को, नाश कर दिल बानो को। बहन चोद भाग जने तब बे साले मारब न होता ना, मार की सही वजह बात तू भाग यहाँ से भोसड़ी वाला। ए सुनो पलू, तनी हमरो ध्यान दियल करो। तो के बड़ी चाहे नहीं हो हम। अरे दोगला परसों तो पिंकिया के लगे फोन कैले रहले रे कि हम आपसे बहुत प्यार कर